पूनम, आ बेटी, सगा मन के पाँव पर लेबे। हाँ बाबूजी। ये भगवान, क्या जुल्म है। लड़का ही हरे सगा ए दे। बात तो सही है। गरवा बरोबर सिधवा हे गा लइका ह ना, नशा पत्ती करे, ना दारू महुआ पिए, कुछ नहीं पिए, कैसे जी? हाँ बड़का। अरे ते बने कहात हस सगा, अरे खोजे में नहीं मिले रे भाई, आजकल तो सबो झन ह नशा पानी में भींगे हवय। लान तो बेटी पेपर ला। हाँ। एक से एक गा, दारू के रेट कम होगे कथे। देख तो पूनम का लिखा हे। हाँ बाबू, सब्बो दारू के रेट हा कम होगे हे, 20-30 रुपया। नहीं काका, वो लड़की झूठ बोलत हे, अभीचे 120 रुपया गोल मार के आए हों, एमन झूठे बोलत हे, देखा कर। हो गए हमर मन के काम। लान तो डंडा रे। हो गए हमर मन के काम, अब भाग गया।